छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्मों का दौर लगातार शुरू हो गया है। वहीं कल 1 दिसंबर को एक छत्तीसगढ़ी फिल्म आने वाली है साथी रे। उसके जो मेन स्टार है, मुख्य स्टार हमारे साथ मौजूद हैं मुस्कान जी। बात करते हैं। मैम, कल नई फिल्म आ रही है आप लोगों की, क्या कुछ खास रहेगा दर्शकों के लिए इसमें? सबसे पहली तो सब झन ला राम राम, जय जोहार। हर फिल्म अपन आप में एक खास फिल्म होथे, लेकिन हमर ये जो फिल्म है साथी रे, ये टोटल एक सस्पेंस वाला फिल्म है। अभी तक जितना फिल्म हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन देखथे, तो कहीं ना कहीं ओकर मन के एक शिकायत रहिथे कि कुछ अलग प्रोजेक्ट लेके नहीं बनाओ, कुछ बायोपिक फिल्म नहीं बनाओ या कुछ रियलिटी ला लेके नहीं बनाओ। तो सबसे बढ़िया बात ये है कि साथी रे एक टोटल आप बीती फिल्म है, कहना चाहिए कि एक वास्तविकता पे फिल्माए गए फिल्म है कि जैसे कि मानव तस्करी होथे तो एक लड़की ला वो बीच में का का चीज सहना पड़थे। एक संकेत भी है फिल्म में कि कैसे आप मन अपन बेटी ला इसे मानव तस्करी से बचा सकथो, कैसे ओकर हाव भाव रथे जेला आप मन देख के परख सकथो। तो ये बहुत बढ़िया फिल्म है और कहीं ना कहीं ये फिल्म मा रोमांचक बनाए बर हमन ह गाना भी बहुत बढ़िया डाले हन, कॉमेडी मसाला के भी तड़का है, रोमांस भी है, तो प्रॉपर एक फिल्म ला हिट होए बर जो चाहिए होथे वो सारा चीज़ ये फिल्म में है। और सबसे बढ़िया बात, मोर बर ये फिल्म एकदम ज़्यादा चैलेंजिंग रहिस हे अभी तक जितना भी फिल्म करे हों, और बहुत बढ़िया फिल्म है। तो मैं तमाम दर्शक मन से अनुरोध ज़रूर करना चाहूँ कि एक बार कम से कम ये फिल्म ला आप मन जाके देखो ज़रूर। ओकर बाद आप मन के जो भी राय रही, आप मन के गाली के या आप मन के ताली के, दोनों के स्वागत है। वैसे आप मन के बहुत लंबा समय में एक मन कुरैशी जी के साथ ये फिल्म आत हे, का लगत हे कि ये पहली जो फिल्म आए रहिस हे, ओकर से ज़्यादा सुपर डुपर हिट जाही? देखो, मैं बहुत कम फिल्म करथों, एकदम चुन के करथों, काबर कि मैं ऐसे ही नहीं कि कोई भी फिल्म ऑफर आइस तो मैं कर लों। मैं सबसे पहले कहानी पढ़थों, फिल्म का है ओला समझथों, तब मैं कोई फिल्म करथों। यही वजह है कि मोर फिल्म थोड़ा लेट लेट से आथे। और रही बात जोड़ी के, तो दर्शक मन ला इतना भा गे हे हमर मन के जोड़ी बीए फर्स्ट ईयर से ही, तो वो मन ला पहली से ही ऐसे लगथे कि हाँ, मन और मुस्कान के जोड़ी आथे तो ज़रूर कुछ नया होही, ज़रूर कुछ हटके होही। तो हमन पूरा प्रयास करे हन कि हमन पब्लिक के जो भी सोच है ओमे खरा उतर सकन। वैसे ये फिल्म में पब्लिक ला जोड़े बर का कुछ खास लगिस आप मन, पहली जो फिल्म में करे हो, ये फिल्म में पब्लिक ला जोड़े बर का कुछ खास लगिस आप मन? पब्लिक ला जोड़े के खास चीज़ मैं आप मन ला बता चुकी हूँ कि जब एक लड़की कहीं जाके फंस जाथे, तो ओकर जो दुख होथे, जो पीड़ा होथे, वो जो दर्द से गुजरथे, सबसे इम्पोर्टेंट यही चीज़ है। काबर अधिकतर अभी तक हमन लव स्टोरी फिल्म ही बनात आत रहेन, लेकिन प्रयास करे हन कि ये बार कुछ नया करन। तो हर एक चीज़ जेमे पब्लिक मन ला अट्रैक्ट करही, गाना मन भी बहुत अच्छा है। ये फिल्म के पहला गाना हमन लॉन्च करे रहेन का मोहिनी, वो एक दिन में 1 लाख व्यूज पार रहिस हे। और टाइटल सॉन्ग? हाँ, टाइटल सॉन्ग और एक गाना आज ही जस्ट एकर अउ रिलीज होइस हे, वो गाना भी बहुत बढ़िया चलत हे। तो प्रायः जितना भी गाना अभी तक हमन ला चुके हैं मार्केट में, सभी गाना में बहुत बढ़िया रिस्पॉन्स है। आज जो गाना रिलीज हुआ है, जो लॉन्च किए हैं, उसको थोड़ा सा गा के सुना देते हैं आप हमारे दर्शकों को। देखो, ये तो एक सैड सॉन्ग है, फिर भी मैं बस दो लाइन गात हूँ। तोरे सुरता के सुतरी मा बंधे हों साथी रे, मन कलप कलप अधिया गे जीवन साथी रे। ये गाना बहुत बढ़िया है। मैं ज़्यादा भावुक हो जाता हूँ ये गाना ला सुन के भी, गा के भी। तो कहीं ना कहीं ये गाना मोर दिल से बहुत ज़्यादा जुड़े हुए है, करीब लगथे मोला ये गाना। तो इतना तो मैं दावा कर सकता हूँ आप मन से कि जब आप मन ये गाना थिएटर में सुनहू तो आप मन के आँख से आंसू नहीं रुक पाही। कल छत्तीसगढ़ी फिल्म साथी रे आने वाला है और लगातार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्मों का क्रेज बढ़ते जा रहा है। मन कुरैशी जी से भी बात करेंगे आगे क्या कुछ फिल्म में खास रहेगा, मन कुरैशी जी क्या कुछ खास रोल है। छत्तीसगढ़ में कल साथी रे फिल्म आवत हे और एकर मुख्य किरदार जो है मन कुरैशी जी हमर साथ हे। बात करबोन फिल्म ले लेके, फिल्म में कल जो आने वाला फिल्म है, कल का कुछ खास रही। मन कुरैशी जी, हमर चैनल बहुत बहुत स्वागत है आपके। बहुत बहुत धन्यवाद आईएएन चैनल के, और आपके वो में लिखे हैं कि सच, सच की आवाज़। तो उम्मीद करता हूँ कि आप मन भी ये वाले जो सच है वो ज़्यादा से ज़्यादा दर्शक मन तक पहुँचाओ। और जैसे आप मन बताओ, ये कल वाकई में फिल्म आथे 1 तारीख को, और फिल्म गुरुवार को आथे, फ्राइडे को ना रिलीज होके फिल्म गुरुवार को रिलीज होथे। और बहुत एक्साइटेड है हमन ये फिल्म के बार। 4 दिन से हमन रायगढ़, कोरबा, बिलासपुर, रायपुर, ये सब टूर करके, वहाँ के प्रेस कॉन्फ्रेंस, वहाँ के इवेंट्स अरेंज करके हमन ला जो दिखत हे पब्लिक के बीच में फिल्म के एक अलग ही टाइप के रुझान हे, एक अलग ही टाइप के माहौल हे। लोग काला टीका वाले गाना में वो रील बना के हमन ला टैग करत हे, सोशल मीडिया पे अलग ही माहौल हे। बहुत एक्साइटेड हन। बस उम्मीद करथन कि जो माहौल हमन ला अभी ये पर्सनली दिखत हे या सोशल मीडिया पे दिखत हे, वो माहौल हमन ला सिनेमा घर में दिखे। बहुत बहुत ज़रूरत है सिनेमा घर ला दर्शक के छत्तीसगढ़ी फिल्म चलाए बर। एक्चुअल में मोर फिल्म में, मैं हमेशा बोलता हूँ, मोर फिल्म में मोला तो फीस मिल गई, मैं तो अलग हो गया हूँ, लेकिन ये फिल्म लैंग्वेज की फिल्म है। ये फिल्म सिर्फ मोर नहीं या मोर फीस के बारे में बात नहीं है। ये फिल्म है आपके लैंग्वेज की, आपके संस्कृति के। सिर्फ साथी रे ही नहीं, बीते हुए जितना फिल्म है, आने वाला जितना फिल्म है, सब के सब आपके लैंग्वेज की फिल्म है। हमन रात दिन एक कर देथन सिनेमा बनाए बर, सिर्फ एखर बर कि कल चल के हमर सिनेमा, हमर लैंग्वेज, हमर छत्तीसगढ़ ला बॉम्बे में लोगन याद करे या साउथ में हमर बारे में बात हो या यूएस में हमर बारे में बात हो। अपन मानो नहीं, हमर जो इंटेंशन हमर दिमाग में चलथे, सब यही चलथे। फिल्म बनाना नहीं, ये एखर जो प्रचार प्रसार है ना, वो हमन ला पागल करके रखे कि नहीं, हमन भी एक चीज प्रूफ करना चाहथन कि हमन भी काकरो से कम नहीं, हमर भाखा, हमर लैंग्वेज भी काकरो से कम नहीं है। और मैं तो हर फिल्म के पहले यही सोचता हूँ और बहुत जगह बोलता हूँ भी, लेकिन कहीं ना कहीं पब्लिक में तक के ये सब चीज़ बात जा नहीं पाए। तो आप जब सच की आवाज़ दिखा, तो ये चीज़ ज़रूर दिखाना कि पब्लिक के प्यार बहुत ज़रूरी है सिनेमा बर, सिनेमा के प्रचार बर और लैंग्वेज के प्रचार बर। कुरैशी जी, मैं सबसे पहले आपसे जानना चाहूँ मैं, हाँ, कि ये जो फिल्म जैसे साथी रे, मैं जहाँ तक समझ पाऊँ, ये एक बहुत बड़े गंभीर मुद्दा पे फिल्म बने है। आप मन ला का लगथे कि फिल्म कतना चल पाही? नहीं, चलना नहीं चलना ये मैं नहीं बता सकूँ, मैं कुछ नहीं बोल सकूँ। चलना नहीं चलना ऊपर मोला ये नहीं, ये संतुष्टि ये चीज़ के है कि हम कुछ नवा करे के तो कोशिश करत हन। हम युवा मन मिल करके एक यूथ पर फिल्म बनाए कोशिश करत हन, कुछ बदले, कुछ जो मुद्दा, जो कोना कोना में जो मुद्दा होत है और हमर तक के जो नहीं पहुँच पाए, ओखर बारे में सिनेमा के भाषा में बताए के कोशिश तो करत हन। तो हिट फ्लॉप और ये चलही नहीं चलही, ये चीज़ के बारे में बात नहीं करो, ये तो पब्लिक चलाथे नहीं चलाथे। लेकिन एक संतुष्टि ये है कि हम एक अच्छा सब्जेक्ट पे, पब्लिक जो शिकायत करथे, आप मन नवा फिल्म नहीं बनाओ, ये चीज़, ये दो चार चीज़ जो शिकायत है या जो मुद्दा है, एला हमन टच करके फिल्म बनाथन। और उम्मीद करथों कि जब भी कुछ नया होथे तो पब्लिक ओखर साथ देथे और हमन नवा करे कोशिश करत हन। मोला उम्मीद है कि पब्लिक हमर साथ दिही। मुस्कान और आपकी जोड़ी काफ़ी ज़्यादा फिल्म में, मतलब, पसंद किए जाते हैं। एक बार फिर बहुत लंबे अंतराल बाद आते हैं, कैसे लगी ये लोगन मन ला? लोगन मन में तो सबसे चर्चा के विषय यही हो गए है कि 3.5 साल तक एमन काम काबर नहीं करिस या कहाँ रहिस हे, कैसे काम नहीं करिस हे। ऐसे कुछ नहीं है, जस्ट एक ओखर पास अलग प्रोजेक्ट रहिस हे, मोर पास अलग प्रोजेक्ट रहिस हे, 1.5 साल के कोविड लग गिस, तो करके हमन 3.5 साल साथ में काम नहीं करें। जब जैसे हमन ला मौका मिलिस काम करे, देखो हमन साथी रे बना देन, तो हमन जानथन कि पब्लिक ला हमर मन के कपल के जोड़ी के इंतज़ार रहिथे और हमन बहुत दिन बाद आए हैं, तो ये भी एक फिल्म के खास चीज़ बन गई, यूएसपी बन गई कि हमन बहुत दिन बाद आए हैं तो कैसे काम करत हे। इतना साल में थोड़ा मोर लुक बदले, थोड़ा मुस्कान के लुक बदले हे, तो कैसे लगही हमन साथ में, वो केमिस्ट्री, वो बाउंडेशन कैसे लगही एक हमन के बीच में, तो ये बहुत अच्छा बात है। ये सब चीज़ होते रहना चाहिए, कुछ ना कुछ चर्चा चलते रहना चाहिए। वैसे लोगन मन बर ये मूवी काबर देखही लोगन मन, का कुछ खास है मूवी में? एक तो ये अच्छा सब्जेक्ट के साथ साथ में ये मूवी जो है वो हमन ला आपस में काम करे के मौका मिलिस। एक तो वो, दूसरा ये युवा वर्ग की फिल्म है, युवा वर्ग मन मिल करके ये फिल्म बना है, दो वो, तीसरा एक सब्जेक्टिव फिल्म के नहीं करे के शिकायत मिलथे, तो एक हमन करे हन भाई, अब तो देखना ही पड़ही, नहीं देखू तो फिर अच्छा नहीं देखी, ओकर बाद में अगर एक महीना बाद शिकायत करी कि आप मन ऐसने फिल्म बनाथो, कोई भी सब्जेक्ट थोड़ा भी नहीं उठाओ। देखो, ये फिल्म पूरी तरह से मानव तस्करी पे नहीं है। अगर वैसे फिल्म बना देबो तो डार्क मूवी हो जाही, फिर पब्लिक अउ नहीं जाही। काबर के हमन ला मालूम है, हमर पब्लिक ला नाचना, गाना और एक्शन, सब कुछ, सब मसाला एक ही सब्जी में चाहिए हमर पब्लिक ला। तो हमन कोशिश करें कि भाई एक नवा सब्जी के साथ में सब मसाला डाल के एक बढ़िया सब्जी बनान। तो हमन कोशिश अपन तरफ करें कि हर चीज़ प्रॉपर डाले हैं करके पब्लिक ले फिल्म देखना चाहिए कि एक बैलेंस फिल्म का होथे, ये देखे के मौका मिलही। वैसे आपकी जो फिल्म है साथी रे जो आवत है, ये बहुत कम टॉकीज में रिलीज होवत हे, कहे जात रहिस हे, 13 टॉकीज है। नहीं, पहले, अब तो 19 टॉकीज हो गई। पहले तो सिर्फ नौ टॉकीज में रिलीज होत रहिस हे, लेकिन जब थिएटर वाले मन भी ना रुझान देखिस ना कि अभी फिल्म के माहौल बनत हे, माहौल बनत हे, आप मानो नहीं, 3 दिन पहले फिल्म के टॉकीज मन भी बुक होए बहुत सारा। और फिल्म अभी भी हमन 19 टॉकीज जानबूझ के करत हन कि अभी तुरंत पब्लिसिटी नहीं कर पाबो करके, वरना आज की डेट पे हम 30 टॉकीज एक साथ खोल सकथन। पब्लिक ला का होथे, थिएटर वाले मन ला भी माहौल दिखथे, अरे यार पब्लिक में रुझान है, सोशल मीडिया पे रुझान है, तो मन अब तुरंत भेड़िया लगे रहिस, भेड़िया ला माइनस करके ये पिक्चर लगाना चाहते हैं। लेकिन अब एकदम आनन फानन में हमन सेंटर्स नहीं बढ़ाबो, नेक्स्ट वीक जहाँ पे नहीं लगत हे, नेक्स्ट वीक वो सेंटर्स में लगा के खत्म करबो। कुरैशी, आपसे एक अहम सवाल है मोर कि छत्तीसगढ़ी फिल्म थिएटर जो मल्टीप्लेक्स लगथे, लेकिन बहुत कम ही मल्टीप्लेक्स में चल पाथे और 3 दिन बाद फिर निकल जाथे, का कारण है? मल्टीप्लेक्स से सपोर्ट के भी मायने रखथे कि ओमन कैसे चलाथे, समझे? हो, ओमन कैसे चलाथे, ओमन प्रचार प्रसार करथे कि नहीं करथे। तो एक्चुअल में जो हिंदी पिक्चर होथे, ओकर जो पीआरशिप जो होथे, ओकर जो एडवर्टाइजमेंट होथे, वो एक अलग लेवल पे होथे। जी भी लगाहू तो भी ओकर ऐड आही, सोनी भी लगाहू तो ओकर ऐड आही। हमर पास ऐसे कोई माध्यम नहीं है, तो लोकल आदमी ला ही सपोर्ट करना पड़ही। तो ऐसे नहीं है मॉल में पिक्चर नहीं लगे, लगथे, लेकिन ओखर दर्शक कहीं ना कहीं, हमर जो दर्शक है वो शायद उतना ज़्यादा अफोर्ड नहीं कर सके या कहीं ना कहीं वहाँ जाए बर कतराथे। लेकिन अब वो चीज़ नहीं है, वो परसेंटेज अब कम हो गया। आज से 5 साल पहले ये प्रॉब्लम होत रहिस हे। आप पिक्चर के नाम बताओ, मैं बता दूँ आप ला कि वो लगे है कि नहीं लगे है मॉल में। अब हर पिक्चर मॉल में लगे है। बिलासपुर, रायपुर, मॉल वाले मन फोन करथे, भाई नवा रायपुर में मिराज सिनेमा है, वो वहाँ लगाथे, यहाँ पर तुम्हारा कलर्स में लगथे, यहाँ पर पीवीआर में लगथे, सब जगह फिल्म लगथे। तो ऐसे कोई प्रॉब्लम नहीं है, नहीं लगे। ये बोल सकते, जब कोई छोटे फिल्म रहिथे ना, तो का होथे, टाकीज वाले मन इंटरेस्ट नहीं ले, मल्टीप्लेक्स वाले मन। जब कोई छोटे रहिथे, लगथे यार एकर माहौल नहीं है, पब्लिक नहीं आही, ओमन ला भी बिजनेस करना है, तो ओमन अपन तरीका से काम करथे। पर ऐसे नहीं है फिल्म नहीं लगे, फिल्म लगथे। वो हमर दर्शक के ऊपर डिपेंड करथे कि ओला सिंगल स्क्रीन में ही देखना पसंद है कि मॉल में देखना पसंद है। हमन दोनों जगह लगाए थन, आप ला जहाँ पसंद है वहाँ देखो। आप मन हमर दर्शक मन ला एक बार संदेश दे दो फिल्म ला लेके। देखो, संदेश यही नहीं, अनुरोध है आप मन से कि आप मन फिल्म देखो, कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म है वो देखो। लेकिन शुरुआत अभी 1 तारीख, 1 दिसंबर से साल के आखिरी फिल्म है और मोर 4 महीना बाद कोई फिल्म आहे और अगले 4 महीना कोई फिल्म नहीं आहे। तो 8 महीना में मोर एक फिल्म देखे के मौका मिलत है आप मन ला, आप मन देख लो। ये कुछ नवा करे के कोशिश करे हन, बहुत बड़े रिस्क ले हन हमन ऐसे सब्जेक्ट, ऐसे एक्शन थ्रिलर पिक्चर बना करके। तो उम्मीद करथन कि आप मन ज़रूर जाहू और अपन प्रतिसाद, अपन प्यार जो आज तक के हमन ला मिलते हुए आए है, वो वापस से हमन ला मिले ला चालू हो जाए, ताकि आगे हमन कोई अउ नवा सब्जेक्ट, कोई अउ अच्छा नवा, कोई हमर यहाँ के किरदार जो नवा ओखर जीवनी के ऊपर पिक्चर, कोई बायोग्राफी बना सकन। तो आप मन हिम्मत दू तो हमन आगे अगला स्टेप जो होही कि कोई बायोग्राफी बनाए के कोशिश करबो। तो ये सब आप मन के ऊपर डिपेंड है। हमन अपन पैशन से फिल्म बनात हन, आप मन पैशन से फिल्म देखो और कुछ नहीं। आप मन के 100 रुपया और आप मन के 2 घंटा जो होथे वो हमर मन बर और पूरा छत्तीसगढ़ी लैंग्वेज और संस्कृति बर बहुत मायने रखथे। छत्तीसगढ़ में कल एक गंभीर मुद्दा पे, मानव तस्करी पे फिल्म आने वाला है साथी रे। वो मूवी कल आ जाही और एमे मुख्य जो किरदार रहिस हे ओकर मन से खास बातचीत करेन। और मन देखे हन कि का कुछ अभिनय रही और का कुछ कल मूवी में रही, वो आप मन ला थिएटर में जाके देखू तब मूवी पता चल जाही।